बोल दुर्गा मैया की। तेरे गाँव के। कैसे हो? ओसने जय बोलाथे। अरे, और गड़बड़ हो गई। जय हम बोलाथे। अब मोला गाँव में कीमत करके लाथे। अरे बाप रे। हाँ। इतना जोरदार जय बोलाथस। हम जय बोलाथन। अउ तोला कीमत करके गाँव वाले मन लाथे। कीमत करके लाथे। ए, मैं हा मतलब कीमत करके लावत देखे हँव। हाँ। जय बोलइया कभू नहीं देखे हँव। हाँ। इतना जोरदार जय बोलाथस। हाँ। ले तो देखथँव मैं कितना जोरदार बोलाथस। देखो मेरे छोटे छोटे नान नान बच्चों, जोर से जय बोलना। एकदम जोर से बोलना। वो भी ताली मार। ताली मार के। बोलो। बोलो। काबर नहीं बोलो? अरे आगू पीछू कहीं बोलबे तो बोलही कि बस बोलो बोलो कहे हो जाए। अरे हाँ रे। बोलो। बोलो। बजरंग बली मैया की। है। ए, इतना जोरदार है, वो कीमत करके लावत हे गाँव में जय बोलावत हे। हाँ। दुनिया बजरंग बली भगवान की जय कथे। हाँ। मैया, ये बात फंसे हे। तो समझे फर्क। हाँ, समझे फर्क नहीं। मैं का बोले हँव? बोलो बजरंग बली होकर मैया की। ले, कुकुर सरी भुंस ले भुलक गे। हाँ। यानी to in one. To in one. Anjani पुत्र पवन सुत हनुमान की जय। बहुत जोरदार जय बोला हे। हाँ भैया। ए भैया शिव कुमार। हाँ। तो कैसे हम का किस्मत में कमाए रहे? हाँ भैया। ए मानुष तन ल पाए हन। पाए हन मोर भाई। बहुत कृपा प्रभु राम के। राम के। ए दुनिया दाई ददा के दर्शन ल पाए हन। पाए हन मोर भैया। भैया शिव कुमार। हाँ। जय गणेश मंगल करना। मंगल करना। जय गणेश मंगल करना। विघ्न विनाशन हारी। सकल मनोरथ सिद्ध हो। पूर्ण हो। जय जगत जननी जगतारण दाई। जगतारण दाई। जय शिव कुमार, अरे किसी तरह कैसे कैसे दाई ददा मन से भेंट मुलाकात होगे। अरे कुछ का ए शिव कुमार, ए शिव। अरे, मार डाल बे। अंधरा, भागे भागे भी लोग लइका मुड़ी कान ला फोड़ डाल। हाँ, बिगाड़ दे। काला बिगाड़ है यार। कोन जनी मोर का दे रहती? अच्छा। मोर का कहे रहती? अरे। जाके दूनों ठन हाथ ला मारे हंव। हाथ ला मारे हंव, अबक तबक तेरे वाला नहीं। मोर देने वाला नहीं। अरे, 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 अरे। आओ, क्या, सफा ला बिगाड़ दे। त कस रे? हाँ। ते कहाँ गे रहे भाई? भैया मदन, हाँ, हाँ। ते भगवान के भजन में लगे हस। लगे रहो भाई। मैं भगवान के ध्यान में लग गया हूँ। दुर्गा माता शरण में पहुंच गया हूँ। जाके दूनों ठन हाथ ला मारे। हल, हल, हल। मोर देने वाला रहिस। बिल्कुल अबक तबक देने वाला रहिस हे। सफा ला बिगाड़ दे। कस रे? हाँ। ते कामे गे रहे? सपना में। अरे भाई, सपना सपना होथे। हाँ। सुते सुते सपना देखबे ते कभू साकार नहीं होय। हाँ, हाँ। अरे दिन मान सपना देख, हाँ। जो तोर जिंदगी संवर जाए। हाँ, हाँ। हाँ। क्या? काय? ये देख, ये दाई दीदी मन कैसे चुप बैठे हैं। बैठे हैं। हैं? यहू मन ला देख, ए देख भैया मन घला कैसे हाथ गोड़ ला सकेल के चुप ले बैठे। मदन। हाँ, हाँ। मैं यहाँ तक जान के देखत हूँ। हाँ, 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 भैया। ये मन सब बैठे हैं। बैठे भाई, बैठे। यादव मन सब बैठे। सब बैठे। बैठे हो, बैठे हो, बैठे। बैठे रहो, बैठे रहो, बैठे रहो। या। एक आध झन ला चिन्ह डरे का रे? यादव मन बैठे हैं। बैठे भाई, बैठे। बैठे हो, बैठे हो, बैठे हो। फिर ये बताओ, बिना डब्बा कैसे बैठे हो? हैं? कस रे लफरहा। हाँ। ये चितकोड़ वाले मन अतका पैसा देके, हाँ। तोला ला हे, हाँ। त ये लोटा डब्बा गोठियाही कहिके ला हे। हाँ। अरे भाई, कोई ऐसे बात बता। हाँ, हाँ। ये मैं सुनों, हाँ। वो दादा मन सुने, वो भाई मन सुने, वो दाई मन सुने, वो बहिनी मन सुने। हाँ। अरे कोई अध्यात्म की बात बता, कोई धर्म ग्रंथ की बात बता। अच्छा। हाँ जी। त ते रामायण के बात कहत होबे? अभी ठउर ल पाए संगवारी। ओकर में टीकाकार। नहीं, नहीं, तोर चंदन ला देख के समझ आत हे। ओकर में टीकाकार। देख भाई, हाँ। यहाँ बड़े बड़े विद्वान हे, हाँ। बड़े बड़े टीकाकार हे, बड़े बड़े ज्ञानी आदमी हे। हाँ। बने साफ साफ बताबे, नहीं चार झन में निंदा मत कराबे भाई। ऐसे? हाँ। भैया मदन, भगवान के भजन करे बर पड़थे। करथे। दूनों ठन हाथ ला जोड़े लगथे भैया। ये हाथ ला जोड़ ले भाई। दूनों ठन आँखी बंद कर ले मदन। वाह, आँखी घलो रे। त फोकट में होही रे। ले भाई, आँखी मूंद ले। एक ठन गोड़ ला ऊपर कर ले मदन। ये दे उठा ले भाई। अब दोनों गोड़ ला उठा ले। कस रे अंधरा, काकर दूनों गोड़ संघरा उठी रे? वो काकरो नहीं उठे वैसा। हम उठात हन। ए, सेखी मत मार, बतात हूँ। दूनों गोड़ ला संघरा उठा लेबे। दूनों गोड़ ऊपर। क्या? दूनों हाथ ऊपर। हाथ भी ऊपर। मुंडी भी ऊपर। ए, मैं हा रामदेव बाबा ला टीवी में देखे हूँ। मुड़ी ला भुइयां मड़ा करथे, हाथ गोड़ ला ऊपर टांगे रथे। इतना मतलब के करथा। मोर चेला हे बेटा। रामदेव के? रामदेव बाबा मोर चेला हे। अरे बाप रे, हाँ। मोर से गलती हो गई भाई। देखते? हाँ, हाँ जी। देखो, देखो, देखो। देख ले। चितबोड़ के मन अपन भाग्य सहुरा। सहुरा। रामदेव बाबा गुरु पहुंच गए। गुरु आगे, गुरु आगे। दूनों गोड़ ऊपर। ऊपर। दूनों हाथ ऊपर। हाथ भी ऊपर। मुंडी भी ऊपर। हाँ, हाँ, ला, ला, ले। लाइन में लगे, लाइन में लगे, पूछ रहा। ला, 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 ला। जय हो, जय हो, जय हो, जय हो। ला, लू, लू, लू। हाँ? रामायण के बात ला बतात हे कहिके क्या कान देख सुनत हे। त ला, ला, लू, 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 लू। ये रामायण की बात हे, लफरहा। अरे, मैं सुरन पकड़त हूँ। अरे, सुरन ही रे, सुर, सुर। हाँ, सुर, सुर। रामायण के बात। हाँ, हाँ, रामायण की बात। अरे देखा हे पहली बार। वाह, वाह, जय भगवान, जय भगवान। रामायण के बात हे, रामायण के बात। अरे देखा हे पहली बार साजन के आँखों में प्यार। ए! ये रामायण के बात हे। ले, अभी मैं चौपाई भर बोले हूँ। अच्छा। ओकर टीका ला बताए नहीं हों। टीका बाँचे हे। तब बिना टीका के होथे? ये बता। हाँ। ये कौन से कांड के बात हे, बोल? अरण्य कांड के बात। अरण्य कांड बोले तो जंगल के घटना। जंगल के कांड। हाँ, कइसे होइस, बोल। जब राम लक्ष्मण ला 14 वर्ष के वनवास हो गया। कथा में सुने रहे जी। राम लक्ष्मण सीता मैया वैराग्य के रूप में 14 साल के लिए वनवास चल दिस। ये से वनवास गए से। जंगल में पंचवटी बना गे रिहिस हे। रिहिस, रिहिस। अउ वो डहर ले कोन आथे जानथस? कोन आथे? तोर दाई डउका। कोन आथे? ये आय बाय गोठियाबे, पटक पटक के मारहूँ बता। कली कतिक जानथे तइसे, कोन आथे? रावण के बहिनी सूर्पनखा।